जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हवे आज के हमर वीडियो के दूसरइया भाग म। संगवारी हो, पहलइया भाग म हमन सुशील जी संग बात करे हन कि वो ह कौन से ढंग ले अपन लेखन कार्य में बूता म आइस हे, छत्तीसगढ़ी कैसे लिखिस, पत्रकारिता के काम कैसे करिस। आज दूसर भाग म बात करबो हमर छत्तीसगढ़ी भाखा बोली ह आठवीं अनुसूची म काबर शामिल नहीं हो सके, अउ सुशील भोले जी ह अपन जन समाज के लोगन मन ला का संदेश देवत हे। चलो संगवारी हो, आज आप मन ला स्वागत करथन दूसर भाग म। अउ संगवारी हो, आप मन से अतने कहना चाहूँ कि हमर से जतका भी संगवारी मन जुड़त हव, संगवारी हो, सबो झन ह हमर चैनल ला सब्सक्राइब कर लो, अउ जतका भी हो सकथे हमर लिंक ला बगरावा, जेखर ले हमर जेन उदीम हवे तेन ह सफल हो सके। आवा संगवारी हो, गोठ करथन सुशील भोले सर जग। हमन ह सुने हन आप मन के बड़कन जेन पुस्तक हवे, जेन एकल संकलन होय चाहे साझा संकलन होय, बड़कन पुस्तक आप मन के छत्तीसगढ़ी भाखा म छप के मार्केट, मतलब हमर बाजार म हावे, उपलब्ध हावे संगवारी हो। त म कौन कौन से पुस्तक ला आप मन विशेष आप मन मानथो? मोर खुद के जो लिखत हे मौलिक जेन हे ना, अउ एकल हे जेन मन, त वो तो सबसे पहले मोर छीतर टूटे करके एक कविता संकलन हे। पंडित मुकुटधर पांडे जी छायावाद के प्रवर्तक कवि हे। ओमन ओकर वो लिखे रहिसे संदेश, शुभकामना संदेश। मोर बर बड़ा गौरव बात हे, ओते बड़ साहित्यकार हे, है ना? छत्तीसगढ़ी में मोला कहे रहिस, "बाबू, मैं छत्तीसगढ़ी में पहली बार संदेश लिखत हूँ अपन जीवन में। अपन जीवन में आज तक मैं ककरो बर छत्तीसगढ़ी में नहीं लिखे हूँ," सीधी खुश होकर लिखे थे। उसमें का मैं मायर माटी पत्रिका के संपादक रहे हूँ। छत्तीसगढ़ी भाषा के ऐतिहासिक पत्रिका मायर माटी के संपादक रहे मैं, है ना? तो डॉक्टर बलदेव साव जी हे रायगढ़ वाले, ओमन मोला कहिस, "बाबू, ते जब छत्तीसगढ़ी में किताब निकाल तोर कविता संग्रह खुद के, तो मुकुटधर पांडे जी हे अपन एकर संदेश लिखा, आशीर्वचन।" मैं कहे, "बड़ा गौरव बात हे भी, मतलब महापुरुष जगह हे, करवाना हे।" तो ओकर बाद वो एक ढेंकी करके मोर कहानी संकलन के छत्तीसगढ़ी जे पूरा छत्तीसगढ़ी में निकले, जतका निकले हे। ओकर बाद आखर अंजोर करके छत्तीसगढ़ के मूल संस्कृति पर आधारित रहिसे। एक व्यंग संकलन हे छत्तीसगढ़ी का, देखिए, भोले के गोले, है ना? सब झन मोला ताना मारे गा, ये भोले गोले गा, ऐसे का है। जतका ताना मारथे तेला, गोले, मैं कहे यही नाम से किताब निकाल दूँ। तो मैं भोले गोले नाम से किताब निकाल दूँ। ऐसे बहुत सारे किताब निकले हैं। अच्छा, साझा संकलन में गुरुदेव? साझा में तो कोई स्मारक में छपे हे, सब एती ओती छत्तीसगढ़ी साहित्य समिति के पत्रिका में छपे हे। अउ छपत हे, वो राकेश तिवारी से निकाले से, डॉक्टर बलदेव साव जी निकाले छत्तीसगढ़ के 300 कवि। ऐतिहासिक चीज हे, छत्तीसगढ़ी के 300 कवि मन के संकलन निकाले वो, 300 कवि, वो मोर कविता हे। गर्व के बात हे गुरुजी। गर्व के बात हे। अच्छा, सुघर बात हे। गुरुजी, एक चीज अउ जानना चाहूँ मैं। आप मन के नाम हवे सुशील वर्मा। वर्मा मैं। अउ आप मन के जेन कविता संग्रह में नाम आथे, वो हे भोले आथे, भोले। हाँ। तो ये भोले उपनाम कैसे लगे? ये भोले हे ना, ये आध्यात्मिक दीक्षा सेती होइस। पहले मैं सुशील कुमार वर्मा लिखूँ, तो गुरु दीक्षा ले मैं आध्यात्मिक साधना में गया ना, तो दीक्षा ले तो मोर गुरु कथे, ये जाति पाति के वाला सूचक देते छोड़ दो, वर्मा वर्मा लिखे ला, एकर बदला में ते है ना, शिव जी की उपासना करते हैं, तो भोले लिखे कर। ऐसे कहिस गुरु, तो मैं कहा, ठीक है भाई, गुरु का आदेश तो मानना चाहिए। ओकर बाद फिर भोले लिखे चालू करो, वर्मा लिखे बंद करो। तो पहली शुरू में जैसे मोर किताब है ना, वो वर्मा ही लिखा है, वो शुरू किताब में। हाँ, शुरू किताब शुरू में सुशील वर्मा लिखा है, शुरू किताब में। जैसे ढेंकी संकलन में भी वर्मा ही लिखा है। और मायर माटी जेन पत्रिका संपादन करते हैं ना, वो में सुशील वर्मा ही है। और बाद में फिर आखर अंजोर से चालू, आखर अंजोर में आखर अंजोर से फिर ना, वो चालू हुई। बाद में भोले लिखे, वो आध्यात्मिक दीक्षा सेती हो। अच्छा, बड़ सुघर बात गुरुजी। गुरुजी, आप मन के अतेकन कविता पाठ के संग्रह पुस्तक आए हवे, आप मन साझा संकलन भी करे हव, तो दू चार ठो कविता पाठ गुरुजी हमर संगवारी अब ज्यादा तो याद नहीं रहा, ये उम्र में हाथ में छोटे से दू तीन तीन लाइन में पढ़ सकता हूँ, है ना, एक आध दू ठो के। एक ठो मोर जेन छत्तीसगढ़ी महतारी ऊपर लिखे, छत्तीसगढ़ महतारी ऊपर बहुत झन लिखे। लेकिन मैं ओला एक नारी के रूप में अपन घर में आमंत्रित करत हूँ, है ना? तो तोर सास अंगा ओकर ऊपर लिखे रहे अलग भाव से। तो मैं मोतियन चौंक पुरायन जोहार दाई, डेहरी में दिया ला जलायन जोहार दाई। छत्तीसगढ़ महतारी पढ़ाए बर अंगना म आसन बिछाए जोहार दाई, मोतियन चौंक पुराएंव। खन्नर खन्नर झांझ मंजीरा, पंथी अउ रासलीला। ऐसे हे सब भुला देथन गा, उमर के साथ साथ सब। एक ठो बहुत अच्छा फेमस हे मोर कविता पाठ में, बड़ सुने मोर मंच में। धर्मशाला ला तैं हा संगी, जब तक रतिहा बाँचे हे, पाँव संभाल के रेंगबे बइहा, जब तक रतिहा बाँचे हे। अरे मंदिर मस्जिद कहूँ बना ले, माथा ला तैं हा संगी, फेर पीरा तोर कम नइ होवय, जब तक रतिहा बाँचे हे। देश मिलगे, राज मिलगे, फेर सुराज अभी बाँचे हे। जन जन जब तक जबर नइ होही, तब तक रतिहा बाँचे हे। अबड़ बड़ाई सब गाए हें, शोषक ला सरकार कहे हें। हम तो सच ला कहिबो संगी, जब तक रतिहा बाँचे हे। धर्मशाला ला तैं हा संगी, जब तक रतिहा बाँचे हे। पाँव संभाल के रेंगबे बइहा, जब तक रतिहा बाँचे। ये कविता मोर बहुत पसंद करा पवन दीवान जी। मैं वो राजिम छठ कवि सम्मेलन जाओं ना, पवन दीवान जी मोर से जरूर सुना बोला। वो गरीब गुजरा मन पर एक बात हे, जनवादी गीत कहना चाहिए। जा रे मोर गीत तैं खदर बन जाबे, जा रे मोर गीत तैं खदर बन जाबे। बिना घर के मनखे बर, बिना घर के मनखे बर घर बन जाबे। जा रे मोर गीत तैं खदर बन जाबे। गाँव गाँव किंजर के तैं खेत देखबे पढ़िया, तभे तो चढ़ही चूल्हा में अन्न के रे हंडिया। अउ सूखा दिखत खेत बर बादर बन जाबे, जा रे मोर गीत तैं खदर बन जाबे। जा रे मोर गीत तैं खदर बन। अब सुरता नहीं रहा, उमर के संग सब सब गोल हो जाथे। बड़ सुघर आप मन कविता सुनाओ, हमर संगवारी मन ला मजा भी सुनी। गुरु जी, हमन जानना चाहबो, आप मन पत्रकारिता के समय में रहे, हाँ। बेरा में जब करत रहे पत्रकारिता, उस समय छत्तीसगढ़ी ला तो भाखा के, राजभाषा के दर्जा नहीं प्राप्त अभी भी नहीं मिले, संवैधानिक रूप से तो अभी भी नहीं मिले। लेकिन भाई, जब तक केंद्र सरकार नहीं दिही आठवीं अनुसूची, तब तक ओला नहीं माने जाए। राज्य सरकार ह केवल ओला क्षेत्रीय इकाई में दे हे काम, हाँ। लेकिन कामकाज के शिक्षा भाषा नहीं बना अभी तक वो। अच्छा, तो पत्रकारिता में का आप मन एको घाव प्रयास नहीं करे हो कि हमर छत्तीसगढ़ी के न्यूज़पेपर निकले? करे हन, छत्तीसगढ़ी में मासिक पत्र निकाला तो मयारू माटी के नाम से, और दूसरा मैं दैनिक अखबार में जुड़े रहूँ ना, जैसे अग्रदूत है, तरुण छत्तीसगढ़ है, इतवारी अखबार है छत्तीसगढ़ के, अमृत संदेश, ये सब में मैं छत्तीसगढ़ी एक पेज छापबे करों मैं। जहाँ जहाँ भी मैं प्रेस में काम करूँ ना, छत्तीसगढ़ी का पेज छापबे करों। सबसे बढ़िया बात एक बताऊँ मैं, हाँ। टिकेन्द्रनाथ टिकरिहा जी हमारे छत्तीसगढ़ के बहुत बड़े साहित्यकार हो, हाँ, है ना? तो वो ह अग्रदूत में संपादक रहिस हे, और जेन दिन राज बनिस हे 1 नवंबर सन 2000 के, वो दिन से वो संपादकीय लिखे, छत्तीसगढ़ी में लिखे चालू रहिस संपादकीय दैनिक अग्रदूत में, इतिहास हे, है ना? दू संपादकीय लिखा हुआ है, एक हिंदी में लिखा है राष्ट्रीय मुद्दों पर, एक छत्तीसगढ़ी में लिखा है, छत्तीसगढ़ी में राज के बारे। राज ऊपर। और मैं तो जतका भी नहीं, राजदूत लिखबे करन, हमन अग्रदूत में सीखेन त शुरुआत वहीं से करेन, पत्रकारिता शुरू सीखे हन कई जगह, शुरू नहीं, है ना, सीखे हन। सीखे हन। अग्रदूत में। अच्छा, अच्छा, अच्छा। बाद में तरुण छत्तीसगढ़ गए तो वहाँ मैं अपन डेरा करके एक ठो पेज निकाला था छत्तीसगढ़ी में, एक पेज हफ्ता में एक दिन निकला है। अमृत संदेश में गया तो वहूँ अपन डेरा में करके एक पेज निकाला हूँ। बाद में अमृत हे में इतवारी अखबार निकाला थे, दैनिक छत्तीसगढ़ के जो है ना, ओकर मैगजीन निकले साप्ताहिक, ओकर तो संपादक रहे मैं, वहाँ तो बहुत छापत छत्तीसगढ़ी, ऐसे लगातार। और अब तो बहुत झन छापत हे छत्तीसगढ़ी में। हाँ, वो तो है ना, चारों ओर छपत हे, अच्छा बात है। ये अग्रदूत, अमृत संदेश, एमन कहूँ ना कहूँ अभी भी छत्तीसगढ़ी ला एक पेज देवत हे। हाँ, छापते हैं। फिर गुरुदेव, कभू कभू चिंता के ये बात ह लगथे, हाँ, कि जेन राजभाखा अभी बोल दे सरकार, हाँ, बना दे, चलत, ओमा पूरा के पूरा छत्तीसगढ़ी में लिखा पेपर हमर कब आए? नहीं आवत, ये बात सही है, असली का पाठक वर्ग नहीं है। हमन कोशिश कर देखें, जैसे जगेश्वर प्रसाद जी साप्ताहिक पेपर निकाले छत्तीसगढ़ी सेवा, है ना, बहुत ज़्यादा नहीं। ये जयंत निकाले के कोशिश करे, जयंत साहू है, अंजोर करके, मासिक निकाले चालू करे, बुलेटिन वो है, वो सक्सेस नहीं हुआ, मतलब जैसे होना चाहिए। का और पाठक वर्ग नहीं मिल सकत हे। दूसरा बात, जतका खर्चा होवत हे, ओतका वसूल नहीं होही, तो आदमी कइसे निकालही? भूख मर के नहीं निकाल सके पत्रिका ला। तो वो सब साथ। अब हमन ह गोठ बात करेन गुरुदेव, जइसे हमर संगवारी साथी हे अउ जेन समाज के वर्ग लोगन मन हे, ओकर मन के एक ही कहना हेबे कि जेन डेली, मतलब रोजमर्रा जेन हमर न्यूज पेपर आथे ना, हाँ, हाँ। ओमा हमर छत्तीसगढ़ी पेपर आतिस त लेतेन ना। ये तो मासिक अउ छमाही में आथे बाबू। सही बात है, कहना सही बात है, लेकिन प्रयास करके देखिन हमन। मैं एक बार वो वैभव प्रकाशन में डॉक्टर सुधीर शर्मा जी, ओकर से बात करे रहेंव, बात कि दैनिक निकाले जाए, तो वो बोलिस, "यार, घाटा सौदा है भाई, ते देख रहे हैं मासिक, साप्ताहिक सब ला निकाल के, है ना, कतका अपन खर्चा नहीं मिला, छपाई खर्चा नहीं मिला, तो बाकी वर्कर खर्चा, वो सब जो खर्चा आथे, कहाँ निकालबो?" ऐसे करके। लेकिन देखो, कोनो हिम्मत करही, अच्छा तो कार्य, अब तो राज बन गए ना, तो विज्ञापन, सरकारी विज्ञापन तो मिल ही सकथे, है ना, तो ओकर माध्यम से चल सकथे, वैसे चल ही, काबर नहीं चलही, लेकिन प्रयास करही तो। लेकिन बहुत बड़ी हिम्मत चाहिए, बहुत संसाधन चाहिए ओकर बर, और समर्पित आदमी मन के टीम चाहिए ओकर बर। हाँ। समर्पित मनखे के पूरा टीम चाहिए। सही बात है गुरुदेव। अब गुरुदेव, हम हमारे थोकन अलग प्रश्न करते हैं, हमारे भाखा ले जुड़े छाड़े प्रश्न है, आप बर अलग नो हरे, हमन बर अलग लगथे। छत्तीसगढ़ी में लोक संवाद वगैरह ह सब होवत हे। हाँ। लोक साहित्य हे, भरमार हे। भरमार, भरमार। आप मन का रीजन, मतलब का कारण ला मानथो कि वो आठवीं अनुसूची में स्थान नहीं पाए? ये राजनीतिक कारण सबसे प्रमुख। राजनीतिक इच्छा शक्ति जब तक केंद्र वाला मन के नहीं होही ना, तब तक ये प्रदेश स्तर में कांग्रेस, भाजपा दू झन सरकार हे, प्रमुख पार्टी, दोनों झन समर्थन कर सकथे, ठीक है। केंद्र में जाथे तो हम दांत निपोर देथे। कांग्रेस के सत्ता रही केंद्र में, तो भाजपा वाला मन उठाही तो कांग्रेस वाला मन कोंदा हो जाथे। और जब भाजपा की सरकार रही ना, तो भाजपा वाला मन कोंदा हो जाथे। मतलब कुल मिला दोनों पार्टी वाला मन केंद्र में ना नौटंकी करथे। ईमानदारी केंद्र में। ईमानदारी। राज्य में भले बकबकावत रही, अपन मांग ल उठावत रही, सब करी। पहले ले ना, सरोज पांडे हे लोकसभा में उठा रही जब कांग्रेस के शासन रहिस तब। अब काबर नहीं उठा मुद्दा? अभी छह बार में उठे। वो समय काबर उठे जब वो कांग्रेस शासन रहिस तब। ये दोगलापन है, ये राजनीति दोगलापन स्थिति नहीं बने। सब चीज हमारे भाषा में पोठ बहुत साहित्य, भाषा बहुत समृद्ध हमारे, हर चीज हमारे पास है ना। लेकिन ईमानदार हमारे जो नेतृत्व है ना यहाँ के, वो केंद्र में एकर मन के पकड़ है मजबूत नहीं है। ओकर से दोगलई करथे मन, डर के मारे केंद्र वाला मन से लड़ नहीं सके। यहाँ भले से देखी बघार देथे। ये असली कारण। अच्छा, गुरुदेव। और मतलब नेता मन भी देखथन हमन, चुनाव प्रचार बर आवय, चाहे सदन में बैठ के घलो मन ह छत्तीसगढ़ी में गोठ बात करे के जे नौटंकी चलत हे अभी, कथे ना। वो चलत हे। कथे, कथे। फिर जैसन ये चुनाव के बाद के बेरा आथे, तहां भुला जाथे। भाखा कहाँ हे, नहीं जाना। ऐसे ही गतिविधि ला हमर समाज ला का, मतलब, संदेश देना चाहोगे? ऐसना हे तो बता ना, प्रपंच ले। असली कारण राजनीतिक इच्छा शक्ति है। राजनीतिक इच्छा शक्ति जब तक प्रबल नहीं होही, तब तक ये नहीं हो सकता। अब देख, राजभाषा को निर्धारण करते हैं, है ना, भाजपा शासन काल वही से, है ना, तीन झन अध्यक्ष घलो बन गए, साहित्यकार मन बना दिस, लेकिन ओकर हाथ में पावर नहीं दिस सरकार। केवल तमाशा करी, साल में एक ठो बड़े कार्यक्रम करता है, दू चार ठो आवा, खावा पिया, झारा के नहीं दो। बस नौटंकी करत है भाषा के नाम में, ठोस काम नहीं करी। भाई चाहती तो सरकार है, प्रदेश सरकार के हाथ में अतका पावर है, कानून है कि वो शिक्षा के माध्यम बना सकथे भाषा ला। हाँ। हाँ, और राज के भाषा बना सकथे वो, अतका पावर है। एकर बर आठवीं अनुसूची में शामिल होना जरूरी नहीं है, ये छोटे से काम है। एकर बर प्रदेश सरकार, लेकिन ईमानदार नहीं, चाहे कोनो पार्टी रहे, पार्टी में। फिर सरकार ह तो घोषणा कर दी गुरुदेव कि छत्तीसगढ़ी में जेन हे पढ़ाई लिखाई होही, फिर ये कब होही? काबर कि एखर इंतजार हमें एमए करइया लइका मन घलो देखत हे। कारण वही ना। एमए छत्तीसगढ़ी जेन चलत हे विश्वविद्यालय में, और लइका मन ह 2013 चालू होए, आज 7 बछर हो गए, सही बात। पढ़ के लइका मन निकल गए। अब वो मन ह बेरोजगार सब बेरोजगार, सही कहे, सही कहे। बेरोजगार हो गए सबो लइका। अभी जैसे हमन प्राथमिक शिक्षा के बात करथन ना, छत्तीसगढ़ी, ये एमए के लइका मन सब झन ओमा शिक्षक बन सकत हे प्राथमिक शिक्षा में। प्राथमिक, मिडिल, प्राथमिक का तो आराम से करे जा सकत शिक्षा, लेकिन ईमानदार नहीं ना, का करे। सरकार ईमानदार हे, जे केंद्र बैठे तब ना, ओमन गोठियाथे भले, लेकिन व्यवहारिक धरातल में ठोस नहीं है। कोनो पार्टी दोष दे के जरूरत नहीं, सब एक हाल है। हाँ, एक झन दोष देना ठीक नहीं है, सबके एक हाल है। अच्छा, सुघर गुरुदेव। गुरुदेव, एक चीज और जानना चाहूँ, कुछ कुछ संगठन मन ह जेन यहाँ छत्तीसगढ़ में चलत हे, ओमन ह छत्तीसगढ़ियावाद के बात ल उठावत हे। हाँ, एला आप मन कहाँ तक जायज मानथो? अब मैं तो भाई राज आंदोलन से जुड़े ना, शुरू से हमारा, जब से होश संभाले तब से जुड़े हैं, तो हम तो छत्तीसगढ़ राज ही चाहते हैं पूरी तरह से। यहाँ जतका शासन प्रशासन में केवल छत्तीसगढ़ मूल के आदमी होना चाहिए, ओरिजिनल। तो हम तो ऐसे देखे मिलत गुरुदेव कि है ना, संकर लक्षण नहीं होना चाहिए। ठीक, ठीक। गुरुदेव, आप सुघर बात बताओ हमर संगवारी मन ला, जेन भी राजनीतिक इच्छा शक्ति वाला बात हे। अब हमर एमए करइया संगवारी मन ह बहुत झन रोजगार के माध्यम ला सोच के छत्तीसगढ़ी में एमए करत हे। हाँ। एला अपन का कहना चाहो? अब करत हे, ओकर मन के तो अच्छा बात है, करना चाहिए। अपन मातृभाषा में नहीं करबो तो का म करबो, है ना? लेकिन वो केवल रोजगार से जोड़ के नहीं देखना चाहिए, है ना भाई? आज ही कई ठक आदमी मन ह 50 ठक विषय में कर लेथे। मैं जानत हूँ, भिलाई में एक झन है डॉक्टर, है ना, देशमुख करके, वो ह 13 विषय में एमए करे है, तो 13 विषय में थोड़ा रोजगार मिल गई उनला, हैं? कई झन पांच विषय में एमए करे थे। तो ऐसे चल के मान के चलना चाहिए कि रोजगार दृष्टि ना करे जाए, हम अपन मातृभाषा के, अपन भाषा के, अपन संस्कृति के विकास करना है हमला, ओकर अच्छा रूप में लाना है लोगन के सामने, ये मान के पढ़ना चाहिए ओला। अपन संस्कृति, हाँ, अपन जाने बर, हाँ, पढ़े बर। जागृत करना है, जगाना है चारों मुड़ा। सुन लो जी मोर संगवारी हो। केवल रोजगार के दृष्टि नहीं देखना चाहिए। ठीक है, जिन दिन सरकार है यहाँ शिक्षा नीति लागू करते हैं, वो दिन तुम्हारा रोजगार मिलबे करी, वो अलग बात है। लेकिन केवल ओकरे भरोसा पढ़ना ठीक नहीं है। हमरो संगवारी मन ला, हमर अवइया पढ़इया लइका संगवारी मन ला, अउ जेन अभी पढ़त हे संगवारी मन ला, यही कहना है कि अपन छत्तीसगढ़ी भाखा के जेन पढ़ाई करत हो संगवारी हो, ओला रोजगार के माध्यम माने कोई बात नहीं है। सिर्फ हमर भाखा बोली ला जानबो अउ नवा नवा उदिम करबो, हमर भाखा ला कौन ढंग ले हमन बढ़ा सकन अउ जन सामान्य तक पहुंचा सकन, अउ आठवीं अनुसूची में तो शामिल करवाना चाहिए। करवाना ही, बिल्कुल करवाना। गुरुदेव, मैं हा आप मन से एक, जेन हमर आज के समाज हवे, अभी चलत लोगन मन के अलग-अलग मानसिकता है, कोनो मोबाइल में देखत हे, ठीक है, तो आप हमर समाज के आदमी ला अपन करके आदि जाति जागृत धर्म संस्थान चलथे, आप मन के संस्था है, संस्था, हाँ। जेमा अपन मूल संस्कृति का है, ओला बताए प्रयास करे हवो। त आप मन के समाज के लोगन ला ऐसे का संदेश देना चाहू, जेखर से ओमन ह अपन बोली भाखा प्रति तो उत्साहित रहे, अपन धर्म से जुड़े रहे? बहुत जरूरी है, अपन धर्म जब तक नहीं जानबो ना। मोर एक उद्देश्य होही से बनाए संस्था कि हम, देख, हम राज तो बन गए, हमन का चाहत हन कि छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन के राज होए। दोनों पार्टी शासन के छत्तीसगढ़िया मन पूरा राज नहीं आ सके। कारण समाज जो है ना, केवल राजनीति द्वारा संचालित नहीं होय, धर्म के द्वारा संचालित होथे। ओकर से धर्म हमन ला कब्जा करे लगी। धर्म कब्जा कब होही? जब हम अपन संस्कृति, अपन धर्म, अपन देवी देवता, अपन भाखा करबो। पवन दीवान जी एक बहुत बढ़िया चीज कहे, जतका कोनो पंजाब के आथे, ते मन अपन देवी देवता धर के आथे, हमन ओकरो पाँव परथन। बिहार के मन आथे, बंगाल के मन आथे, वो मन अपन देवी देवता धर के आथे, ओकरो हमन पाँव परथन। तो हमन छत्तीसगढ़ के मन अपन छत्तीसगढ़ी देवी देवता मन के पाँव परबो। ये बढ़िया चीज कहे। तो महूँ कहिथँव वही बात है, जब तक हम अपन धर्म ल नहीं ये करबो, नहीं विकसित नहीं करबो, फिर मोला तो जो ज्ञान मिले है साधना में रहे तो 21 साल तक बहुत कठोर साधना करे हँव। मोला मौलिक ज्ञान मिले है, यहाँ छत्तीसगढ़ के मूल धर्म का है, मूल संस्कृति का है, अगर ज्ञान मिले, इही ल लेके मैं, इही ल मैं आदि धर्म कहिथँव। और सृष्टि काल की संस्कृति छत्तीसगढ़ में, मानव जीवन की शुरुआत छत्तीसगढ़ में हुई, ये बात तो कोई नहीं जाने, है ना? आज तो वैज्ञानिक मन भी ये बात ला मानथे कि यहाँ जो अमरकंटक है, ये मानव जीवन की उत्पत्ति स्थल है। एला नर्मदा जो है, नर्मदा घाटी जो कहिथन ना, ये नर धन मादा से नर्मदा शब्द के निर्माण हुआ। नर मादा के जन्म पहली बार यहीं हुआ है, मानव जीवन की शुरुआत है यहाँ से, है ना? वो इतिहास है हमारे पास, वो संस्कृति हमारे पास, गौरव है। ये चीज हम नहीं जगाबो, तब तक हमारे बाहर के आदमी आके धर्म नाम से हमारे शोषण करत रही, है। तो वो चीज से हमारे बचे बर ये जरूरी है कि यहाँ की संस्कृति जानन, यहाँ के इतिहास ला जानन, यहाँ गौरव जानन, यहाँ धर्म, यहाँ पूजा की विधि जानन। अभी तो देख, तो घर में ते जो भी पूजा पाठ करवाथस, अपन पद्धति से नहीं कर, बाहर पर अपन पोथी पत्ता धर के आथे, झोला में कुछ कहीं धर के आथे, ओकरे तो पूजा करत है। पंडित मन। हाँ, कोनो कहते हैं एक्स वाई जेड, है ना, लेकिन अपन कहाँ कर सकते हैं? हाँ। जबकि होना चाहिए। ते तू, तोर कुल देवता के बारे में नहीं जानत होबे, तो तोर कुल देवता का है तेला? हैं? जबकि नियम के अनुसार से कुल देवता जब तक तोर घर में, है ना, प्रसन्न नहीं हुई, तब तक तोर घर में समृद्धि नहीं आवे। समृद्धि नहीं आवे। बाहर के देवता के कतको पूजा कर, कोई फर्क नहीं पड़े। तोर कुल देवता जब तक प्रसन्न हुई, तब तक तोर घर में समृद्धि नहीं आए। तो हर छत्तीसगढ़ी ले समझाए बर लगही, तोर कुल देवता के पूजा कर, तोर घर के पहली देवी देवता के पूजा कर, तोर गांव के, तोर घर के, तोर डीह के, तोर डीह डोंगर के देवता के पूजा कर, एक बार में पूजा कर। एला चालू कर परंपरा। कि हमारा आदि धर्म जागृत संस्थान के यही उद्देश्य रहिसे, अपन देवता के पूजा कर। कब तक के परदेसिया देवता मन के पूजा कर देंगे? ये जरूरी है। सुघर, सुघर गुरुदेव, अउ हमर मन के आशा है, अउ हमर सबो संगवारी मन के भी आशा हवे कि आप मन के जेन संस्थान है, वो सुघर आगू बढ़े। अउ हमर यूट्यूब चैनल के जत्ता भी संगवारी हो, देखइया मन है, सब झन हमर इस संस्थान ले जुड़व संगवारी हो, सुघर बात से जाने बर मिलथे, अउ हमर मूल संस्कृति ला चिन्हे बर मिलथे जी, सबले बड़का बात हवे। अउ इही शुभ आशा के संग में मैं हा अभी के हमर जेन गोठ बात है सुशील सर संग, तेला अभी आप मन के आगू मा हमन हा अभी विदा लेवत हन सुशील सर से, अउ इही आशा के संग कि बहुत जल्दी फिर मिलबो हमन हा आप मन ला, हमर एक झन सुघर छत्तीसगढ़ के अउ नवा कलाकार संग, जेन हा हमर साहित्य के माटी ला, हमर छत्तीसगढ़ के जेन भी माटी के सुगंध हवे संगवारी, एला फैलावत हवे। अब संगवारी हो, विदा लेथन सुशील सर। जोहार। जय जोहार। दो, तीन, स्टार्ट सर। जम्मो संगवारी मन, हमर यूट्यूब चैनल है माटी के मया, एला फैलावा, चारों मुड़ा बगरावा, ताकि हमर जो संस्कृति है, भाषा है, इतिहास है, गौरव है, एकर बढ़वार चारों मुड़ा फैले, लोगन जाने, चिन्हे, पहचाने अपन गौरव, अपन भाषा, अपन बोली, अपन संस्कृति से ही आदमी में गर्व के विकास होथे, दूसर के लिए चल होथे।